पंजाब म प्रधानमंत्री के सुरक्षा ल लेके उठे सवाल म पूर्व सीएम रमन सिंह प्रदेश सरकार ऊपर साधे हे निशाना। सीएम भूपेश बघेल प्रधानमंत्री मोदी के बयान ल बताए रहिस नौटंकी। भूपेश बघेल के बयान ल रमन सिंह बताइस शर्मनाक। राजभाषा छत्तीसगढ़ी के अब प्रशासनिक कामकाज म प्रयोग करे जाए के होइस शुरुआत। अटल बिहारी विश्वविद्यालय म छत्तीसगढ़ी भाषा के करे जाही प्रमुखता ले प्रयोग। पहल के सराहना करत हुए राजभाषा मंच करिस कुलपति के सम्मान। बिलासपुर के सिम्स म होए कोरोना विस्फोट ले कोरोना जांच होवत हे प्रभावित। स्टाफ के कमी होए ले 1700 ले ज्यादा सैंपल के नइ हो पाए हे जांच। विभाग के तियारी ऊपर उठत हे सवाल। कांग्रेस नेता विजय बघेल के खिलाफ 420 के मामला होइस दर्ज। जमीन संबंधी मामला म किसान के पक्ष म फैसला आए के नांव म करे रहिस 4 लाख के लेन देन। एक बछर ले परेशान किसान करिस शिकायत। शिक्षक पात्रता परीक्षा देवाए बर जावत सात प्रतियोगी मन के चार पहिया होइस हादसा के शिकार। बलौदाबाजार लवन रोड म होए हादसा म तीन लोगन ल आए हे गंभीर चोट, एक के होइस मौत। अवइया 4 दिन नइ करे जाही धान के खरीदी। किसान मन ल 9 से 12 जनवरी तक नइ करे जाही टोकन के वितरण। बरसा के चेतावनी ल मद्देनजर रखत हुए धान खरीदी नइ करे जाए के लिए गए फैसला। अवैध महुआ दारू म रोक लगाए के उद्देश्य ले लोरमी क्षेत्र म पुलिस चलात हे अभियान। गांव-गांव म कैंप लगा के ग्रामीण लोगन ल करत हे जागरूक। क्षेत्र के ग्रामीण मन के मिलत हे सहयोग। बिलासपुर म 78 बछर के सियान संग बिहाव कर लाखों के लूट करइया 48 बछर के लुटेरी दुल्हन के दू साथी तक पहुंचिस सरकंडा पुलिस। कई परिवार संग दिए हे लूट के वारदात ल अंजाम। गिरफ्तार साथी मन के महिला के बेटा के रूप म करे गए पहिचान। अउ प्रदेश म बरसा होए के दिखत हे आसार। मौसम विभाग द्वारा बरसा के संग ओला गिरे के जताए गए संभावना। 4 दिन बर जारी करे गए अलर्ट।